अस्सलामु अलैकुम। उम्मीद छ तुम असल पे खुश पे खुशहाल पे। फिलहाल द्राइस गंगबल। यह मोन नो व्लॉग गंगबलस मुतलिक इस बन हपर आसो तुम यह गंगबल अप तो पत किन गो नुंद लैक लगभग लगा ओड गंट खंड गंगबल टू नुंद लैक। फिलहाल हाव बह तुम व्लॉगस मज गंगबल पूर गंगबल A to Z। इंशाल्लाह रहमान ये व्लॉग असल खुश लगे तो पको ब्रोह कुन हावो तुम गंगबल। फिलहाल पका गंगबल कुन मे दुतमुत बोर अत मे बान वान बे बैग वैग हद खुद ज्यादा सैटाइजा कोरुक मे तो तुम पत किन वुचान व्यू अल्हम्दुलिल्लाह खुदाय सिंज कुदरत मतलब बस हेको न वन हेको न एक्सप्लेन कर कज़ा खूबसूरत जाय तुम यू योर हद खुद ज्यादा खूबसूरत जाय बह हेक मतलब एक्सप्लेन कर बयां में नहीं कर सकता कितनी खूबसूरत जगह है। बोर्ड लगा है गंगबल लैक का, ये कर बह क्रॉस लैक ये अल्हम्दुलिल्लाह ये वुचु तुम लैक कूत खूबसूरत ये गो अल्हम्दुलिल्लाह तो कैमरास मज यूत बोर्ड कह हद खुद ज्यादा बोर्ड लैक हद खुद ज्यादा गो हरमुख पहाड़ गो गंगबल वारिया ज्यादा हद खुद ज्यादा। उस साइड से बारिश पड़ रही है इस साइड से है ही नहीं तो देख सकते हो आप कि खुदा से कुदरत अत क्या है वनित खुदा साहब मतलब वर्ड्स नहीं है इन सब चीज़ों के लिए। चोरों तरफों बाल सहित गंडित मजबाग लैक अलग अल्टीमेट खुशी योर वात सुकून वहाँ से बर्फ है थोड़ी सी शीन वीन यप वो ग्लेशियर टाइप है ग्लेशियर कूता खूबसूरत बह हेक एक्सप्लेन कर मौसम लोग थोड़ा बहुत खराब ना गए लगाओ टेंट वेंट तो इंशाल्लाह हाव तुम। फिलहाल कर जाय यह मुकर्रर टेंट वेंट लगाओ यह गो लैक सोन मतलब इंसान एक्सप्लेन हेका कर कूत खूबसूरत ओतान सो होत जाय अत दोपस अत बेहमो सो व्यू खास कह दोपस गो योर तो फिलहाल लगो टेंट वेंट तो हाव तुम सॉरी लैक। ताफ तुन हल्का हल्का मगर यह वुचु यह आब कोता ज्यादा खूबसूरत बसान इंसानस वथान तह वेव ही गो ये हरमुख पहाड़ आ डोली ओबर वोबर तो गो ये नोन ओतान नोन वोन कह मगर वन गो नोन वुचु तो आब कोता खूबसूरत इंसान मतलब दपा बसा ये बह गसा ना घर कहें।
शाम टाइम वोत कम करें खियोन चुन ये दिस त्रुपाल उपाल अत तल रोन सिन वन बत वत चाय वाय क्या कर गई सन कैंपर जुलुक नार वार जून तह द्राय नन तो खेमो चमो तो पत करो आराम सुबह इंशाल्लाह रहमान घर नेरों वापस सुबह 10 to 1 नेरो वापस इंशाल्लाह रहमान तो फिलहाल वो तुम नाइट व्यू नाइट तो अन गुटी कोर ये तम आसो कैमरस में साफ हा मगर अन गुट गो ये वो तुम व्यू यह गो सुबह सुबह व्यू गंगबलुक निंद्र वथ तो वो टेंट वेंट पैक करा तज प्लान नेरनुक इथे पे थोड़ा बहुत थो पैकिंग कर तो कॉफ़ी चमो तो नेरो खुदा सुबह हवाल चलो चलो बुत वुत पे थो पैकिंग वैकिंग कर नेरो खुदा सुबह हवाल हवा वत वत बरादर समख्यामुत हिमाचल चाय वाय दिस सुबह बजे कजु 10:59 तो वो नेरुन खुदा सवाल घर पैकिंग वैकिंग सपदो थोड़ा बहुत जुल नार छोट वोट यह कोर सॉरी डिस्ट्रॉय फिलहाल वो तुम लिटिल बिट व्यू यह खूबसूरत वारिया मिस करो ये जाए तो मगर नेरुन जरूरी घर साइड वो टाइम टू से गुड बाय दिस ब्यूटीफुल प्लेस। ये हमारी टीम है, पुरान भाई है, सजाद भाई है और हमारे और एक बंदे हैं और 3 बंदे हमारे आगे आगे जा रहे हैं। लेकिन यार घर पे हम बहुत मिस करेंगे इस ब्यूटीफुल प्लेस को। इतना मज़ा आया, ठंड भी लगी लेकिन जितना इंसान को मुश्किल आता है तो इतना मज़ा भी आता है। तो यह गो सोन गोडनुक लैक योर ओत्र वाचे नंदकोल। फिलहाल नंदकोलिस अलविदा वना इंशाल्लाह अगर अत मुकदरस योर यमो बे रोड कोर ऑलमोस्ट थोड़ा बहुत क्रॉस ज्यादा वन पे नस्प ज्यादा कि थोड़ा बहुत कोर मगर कोता मैगी पॉइंट। तो फिलहाल पका वारिया ज्यादा थक त्रेश वेश चमो बुत वो फिलहाल व्यू यपर यह क्या फुल जन्नत फुल अमेजिंग। फिलहाल पको हाव तुम ब्रो कुन अम खुद ज्यादा खूबसूरत जाए यह वत चेक पॉइंट लकुट मकुट बेस कैंप आसो तुम अत चेक पॉइंट अत दिन कैमरा ऑन कर तवे कोर मे ये अत परमिशन पे हावन इस बन बनान सह पे वापस मतलब नेरने विज पे हावन यह वो व्यू यपर कोता खूबसूरत। फिलहाल करो एंट्री वेंट्री चेक पोस्ट पत हाव बे सोरे नज़ार। रिटर्नस पे वतिस बे मैगी ढाबास पे ये इराद चाय वाय चनस अंदर लकुट मकुट ना बनाइत होटल टाइप अगर रोद वोद तो ये हेको बिहित बुट्स अंदर कनी थोड़ा बहुत ठंडी में गो गर्म तो गई व्यू यपर गो वापस गंगबल रोड अम पॉइंट किन वापस खुदा सवाल घर नेर। तो फिलहाल चमो चाय वाय हाव तो अम बनम रोड सह डिफिकल्ट रोड सह हाव बह तो फिलहाल इस टफेस्ट रोड सह मकलो फाइनली वत नारानाग बस्ती नज़दीक नियर अबाउट लगन 10 या 15 मिनट ओतम वो तुम रोड क्या बुलाया पे तुम बस्ती अत थोड़ा बहुत मकान वकान तो शोर वसान कोल 10-15 मिनट लगन रोडस तम तो पको हाव तथा मे हेकुन तुम ब्रो हत कहें तिज मोक रोड ज्यादा मुश्किल फोन हे अत मज रट इंसान गो बह हाव तुम बन पे तुत वत अल्हम्दुलिल्लाह वत रोडस पे मगर यूत थकावट
यीचा नी लग भग 2-3 रेतन कहें मगर शुक्र खुदा सबस कुन आराम सान आय आराम सान नीर तो घर मगर यूता मज मे अत आमुत तूत मे मतलब पूर जिंदगी मज आम तो कहें तो व्लॉग करो ये एंड अगर कस चैनल सब्सक्राइब करने प्लीज़ वो सब्सक्राइब करें फेसबुक पेज पे सह कर फॉलो कमेंट वमेंट शेयर वेयर सह गई तो तुम खुदा हाफिज सो थोक